कौन आण पैसा कहीं पुणी सेठी पुणी कौन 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 आणव कौन हाँ हाँ मकर कौन आण कौन इे बुलुन लाज कर देख कौन पढ़लु कौन पढ़लु हाँ ट्यूशन जाइलु कि पढ़लु कौन पढ़लु कौन पढ़लु कौन पढ़लु कौन पढ़लु कह कहबू ना ना डाकमी माड खाइबू कौन पढ़लु कह कौन पढ़लु कुआड़े पड़े पाठ कथा कहला बेलू दौड़ी सांग मैंने देखुए पाठ पढ़िया कथा कहले कि दौड़ू पाठ चोर माने पाठ पूरा मोबाइल देखते कहबू मोबाइल देखियो किंतु किसी दौड़बनी